मुंबई स्थित अनाथालय के वार्डन और अनाथ बच्चों का दिल पवन सिंह ने जीत लिया। नमस्कार, प्रणाम। भोजपुरी स्पीड न्यूज के डिजिटल प्लेटफॉर्म पर रउरा सभी के तहे दिल से स्वागत अभिनंदन बा। जी हाँ, बता देना चाहते हैं कि भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह जी अपना पिताजी के पुण्यतिथि पर मुंबई स्थित एगो अनाथालय में पहुंचले और वहाँ का कुछ कहले कि वहाँ अनाथालय में रहे वाला अनाथ बच्चा और साथे साथे वो लोग के देखभाल करे वाली वार्डन भी काफी तहे दिल से पवन सिंह जी के बहुत सारा आशीर्वाद दिली, बहुत सारा प्यार दिली। जी हाँ, हम खबर में विस्तार से बताई, लेकिन ओकरा से पहले एगो छोटा सा आग्रह करतनी कि रउरा लोग अगर ई न्यूज भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल पर देखतनी तो चैनल के फटाफट सब्सक्राइब करी। अगर ई न्यूज रउरा भोजपुरी स्पीड न्यूज के फेसबुक पेज पर देखतनी तो पेज के फटाफट फॉलो कर दी। जी हाँ, देर ना करते खबर हम बता रहे बनी कि पवन सिंह जी अपना पिताजी के पुण्यतिथि के शुभ अवसर पर, जी हाँ, अपना पिताजी के पुण्यतिथि के शुभ अवसर पर मुंबई स्थित एगो अनाथालय में पहुंचले और वहाँ बच्चा सबके बहुत सारा उपहार भेंट कैलन। जी हाँ, और साथे साथे वार्डन जनरली उनकरा के भी बहुत सारा उपहार भेंट कैलन, जैसे बच्चा लोग के पढ़े लिखे वाला किताब, साथे साथे लंच बॉक्स, अन्य प्रकार के वस्त्र भी उपहार भेंट कैलन पवन सिंह जी। और साथे साथे यार्डन के भी और साथे साथे एगो तिरंगा स्वरूप भेंट कैलन जो आजादी के 75वां अमृत महोत्सव मनावल जा रहा बा। ये शुभ अवसर पर पवन सिंह जी एगो तिरंगा भी भेंट कैलन। इस सबके उपरांत सारा बच्चा लोग के साथे पवन सिंह जी तस्वीर भी लेलन, जौन तस्वीर ओरा समय भोजपुरी स्पीड न्यूज के माध्यम से देख रहा बानी। जी हाँ, भोजपुरी जहां बता दे जाते हैं पवन सिंह जी के सब देख के यार्डन सहित समस्त बच्चा बहुत ज्यादा खुश भइले। साथे साथे पवन सिंह जी को बहुत बड़ा आश्वासन दिलन कि हम आप सबके हमेशा देख रेख करे में एगो भाई बन के। जी हाँ, बहुत बड़ा ही उपलब्धि पवन सिंह जी के मानल जाता। ऐसे ही ताजा तरीन खबर न्यूज देखे खातिर रउरा सभे भोजपुरी स्पीड न्यूज परिवार पर अपना आशीर्वाद प्यार बनाई, ताकि रउरा सभे के बीच भी हम ऐसे ही ताजा तरीन खबर लेके आवल करी। नमस्कार, प्रणाम। लाइक कइल ना भूलाई, शेयर अपना यार दोस्त में भी कइल ना भूलिए, कमेंट बॉक्स में अपन राय जरूर रखी। जय हिंद, जय भोजपुरी।